शान्ताकारं भुजगशयना पद्मनाभसुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मी लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्विध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं तस्मै श्रीगुरवे नमः। राजेन्द्रं सत्यसिंहं दशरथतनया श्यामला शान्तमूर्ति वन्दे लोकाभिराम रघुकुलतिलक राघव रावणारी मनोजवं जितेन्द्रं बुद्धिमन्तं वाग्गजं वनरोतमुखं श्रीरामदूतशरणं प्रपदे श्रीरामदूतशरणं प्रपदे गणे नारायण रुद्रे अंबिके भास्करे पंचदेव नमः।
विठ्ठल गोविंद गोपाळ मुकुंद सौरे जगे सनारायण गोष्ट जगदीश रक्षा निराश्रयमा जगदीश रक्षा श्री कृष्ण गोविंद